जोहार, मैं श्रीवंश टोप्पो सुशील आशुर कैमरामैन के साथ आज हमनी मन बिजली मुन्नी टी गार्डन में आहे और आज परिवार में एक 4 साल से उनकर घर में कोई काम धंधा न के ओके कंपनी बिठाए दे है और इमन हिने हुने जाके कमात हैं। अब इतना दिन से उमन के 4 से का काम करलन जे कंपनी मन के बिठाए दिलक? तो हमी मन मैनेजर, बिजली मुनि टी गार्डन के मैनेजर के बैठाए दिलक और उमन के अगर कोई काम धंधा ना के बेगारी हिने हुने घूम के अपन परिवार किसी तरह चलाते हैं। तो यहाँ कर सलमा मीन्स के से हमनी जाने के कोशिश करो कि जैसन का होला जे कि जे उनके 5 साल से और 4 साल से उमन के बैठाए दिए। तो हमारे खेत में, बाड़ी में हमार क्वार्टर बनालक मैनेजमेंट आई के। क्वार्टर बनालक कि मोर माँ कर नाम से दिबू कहलक। ओकर बाद में जब क्वार्टर बन गेलक, ओकर पीछे मोर माँ ले नहीं दी के गाँव वाला के उ ढुकात रहलक और मोर माँ ले नहीं देवत रहलक। ओकर बीच में हमार झगड़ा हो गेलक उमन से। मतलब उमन तो नहीं मानी के विरोध करला कि माँ के नाम से बनलक और तो के दूसरा के का लेलन बेटे के। हाँ, मोर माँ है परमानेंट तो का ले नहीं दीवी उकर ले और दूसरा मन ले का ले दीवी? उकर भी तो घर ना के उकर भी तो अधिकार है कि। ई जगह जमीन तो हरे की? हाँ, हमने दखल में है। तो नहीं करेंगे में ये कितना साल से तो नहीं मनी आना? कितना साल से कि? नहीं तो नहीं, दा दा तोर बाबा कर बाबा से बाबा से बाबा तो इस तरह से कह के इस जमीन एरिया में तो नहीं मना है। हाँ, हमने हमार दादा पर दादा बट से जे भी रहेन, ओहे मन बट से हमार बाबा मन करते अलग। ओकर पीछे हमनी, मोर बाबा मन पीछे हमने ही, जे हमार काका बाबा पर दादा मन रहेन, ओकर पीछे हमने का नहीं। ओकर बाद में ई साल ऐसन होला कि मने क्वार्टर बनाई लेलाई, बनाई के मने हमने बीच में अपन अपन मने आदिवासी जे भी है, भाई बहन मन से कि मैनेजमेंट का सिस्टम से मन लड़ाई विरोध करवा लग, हमारे यहाँ घुसे खोजलाइन। तो हमने भी ठान ले लेकिन नहीं का ले नाम तो करला, हाँ, हमार माई कर लगिन बनाती कह के। ओकर पाछे तोहनी से का ले करबा, मोय मोर रहते के खो दूसरा कोई के घुसे के नहीं देबो कह के हमने पूरा लफड़ा कर ली। मन होले उ सब ठीक नहीं हुई रहलक, मने वहाँ उ दिन चल गेलन, घुसे तो नहीं सकलन, फिर चल गेलन। ओकर पाछे मने और कई किस्म कर हबी जबी करके हमनी हिने उने जाके पुलिस थाना मन करलन, दुनिया किस्म कर, फिर भी ओमन कोनो नहीं करे सकलै, मतलब आज तक कोनो करके भी नहीं सकलै। फिर एक बार होला लीडर मन के भी बुला लेन हियाँ कर कि उ मन के बुला बा होले चला हमार ले कटी कुन सांग देबा कैसन उसन कह के हमने लेके गिली, लेकिन सब कोई हमार पक्ष से के कोनो नहीं कहत रहे मने। कोई सपोर्ट नहीं कर। तो ये कहा के मतलब कि जे बागान कर आदमी या फिर यहाँ का ट्रेड यूनियन के विषय में, तोहर विषय में कोनो नहीं कहलन? नहीं। कोई लीडर हमार साथे नहीं दी है, हमार संगे जाबे नहीं गए रहे लीडर। तो ट्रेड यूनियन भी कर साथ में नहीं देलक? हाँ। तो हमनी मन के पूछे के कि जे तोहनी मन के कोई नोटिस वोटिस दी है? बिना नोटिस के हमनी के काम से घुमाए दिलक और बैठे दी है। यानी मुँह से ही कहलक और तोहनी मन के 4 साल से इसने बैठे दिए, कोई नोटिस नहीं दिए? 3 साल, 2 साल नोटिस बैठली। कोई पेपर ऊपर कुछ दी? नोटिस पेपर कोनो नहीं है। 6 महीना बाद में। तो यहाँ देखिए कि जे बिना कुछ 6 महीना बाद में। नोटिस अपने दिलक कि का कारण से तो काम नहीं आवत हिस कह के, मैं तोर ऊपर कार्रवाई करबू, लंबा टाइम में नागा करा थी अइसन कह के और बिना नोटिस के बैठा देलक और अथी काले बैठिस कह के नोटिस भेजलक। तो इस तरह से हमने के देखे के मिलल कि जे पहले तो काम नहीं आओ कह के धमकी दिलक मैनेजमेंट और काम नहीं दिलक, 6 महीना मेरे बाद में तो काले काम नहीं आवती कह के और मन कर परिवार के कितना जन के क्वेश्चन करके पूरा परिवार कर आदि मन के बेरोजगारी करके छोड़ दे कंपनी। तो इस तरह से अत्याचार और शोषण होते, जे भी इसमें में इन्वॉल्व है इंक्वायरी हो रहे, लेकिन ये सब इंक्वायरी नहीं होते। हमने में देखे सकल के पीछे तरफ इस जमीन से कि दांत पुरखा से उमन कर दखल में है और ये है गलती है कि जी यहाँ ज़बरदस्ती कंपनी अपन बनात रहे क्वार्टर ताकि कंपनी अपन आदमी के यहाँ रख सके और यहाँ रख के ताकि उमन किको भी अपन जे भी क्वार्टर है ओकर में रख के उमन अपन जे स्टाफ है उमन के रखते हैं। यहाँ कितना अच्छा घर है कि घर के बनाए रहे और यही चीज़ के, लेकिन जबकि ओकर माँ यहाँ ओकर एगो परमानेंट वर्कर रहे, जबकि ओके एगो हकदार मिले के बात कहल जा रहे। तो इस तरह से कंपनी तरह से एगो फेक खबर दे के जो दबाए के कोशिश करल जात रहे जे कि जे हाँ, ई बात ही कि जे हमारे यहाँ पुरखा मन कई साल से, तीन चार पुरखा से हमारे ये जगह में वसिंदा हैं, इमन बताते हैं। तो कहल जाए तो आज़ादी से पहले से इमन इस जगह में रहें, ओकर माँ बाप दादा मन, और उस जगह की कंपनी यहाँ काम करत रहे कह के इस जगह के हड़पे के कोशिश करत रहे। तो आज हमनी मन जाने की कोशिश करब कि जिस चारों तरफ हमारा आदिवासी जहाँ भी रहें, उमन आस पास अपन पशु पक्षी रखे के लगिन घर दुरा। जमीन जगह से जुड़ल है। सबके जानेन, यहाँ तक कि पूरा विश्व जानेन कि हमारा आदिवासी मन जंगल झाड़ में रह कर साहस रखे ना और जे कुछ भी है कि वहाँ अपन खाए के अपन गुजारा चला कर कोशिश करें। तो आज हमन के जमीन जगह के लूटे के लेकिन एक कंपनी के नाम में टी गार्डन अलग और आदिवासी मन कर जमीन जगह के लूटे कर कोशिश करके आज मन कर जमीन ना ही काम के लालच के रूप में खेत लेगलाक, बगान अलग, आज ऊकर से भी उजग से खदले के लगिन इस तरह से एगो प्रश्न अथी करल जाथे, जे कि कहीं ना कहीं हमारे ऊपर अत्याचार है कि हमनी मनी कर लगिन हमनी विरोध जतैल। तो मैं ये चीज़ की खबर के हमार जितने भी हमारे आदिवासी अगुवा हैं उमन के देखो कि जो हमारे ऊपर अत्याचार तो नहीं, मैं चेयर में बैठ के इस तरह से देखो था एकला हमारा ऊपर अत्याचार होते के तो नहीं के दिखाई नहीं दे। जब भी यहाँ का ट्रेड यूनियन भी एकर साथ नहीं देते हैं हमारा आदिवासी मन के, तो ये बनाल क्या ले चाहे ट्रेड यूनियन, जबकि एगो ट्रेड यूनियन सबके देखे के लगिन लालच होके चाहिए जे आदिवासी अपने ऊपर देखते हैं और इसी तरह से अत्याचार होते ऊपर नहीं देखते हैं। मैं उमन के बताए के चाहूँ कि जे आदिवासी के ऊपर तो नहीं मन के ऊपर गप करे चाहल, आदिवासी पर अत्याचार होल जो कि तो उनके दिखाई नहीं देते, दूसरा मन का चीज़ अच्छा लगे, हमारा आदिवासी कर हर चीज़ एक चीज़ लूटल जाते, इके तो नहीं मन ध्यान से देखा। और मैं ये कर शौक से नहीं करोती, हमने मजबूरी में करोती, ऐसे हमने वीडियो बनाती कि हमार आदिवासी पे इतना अत्याचार होते तो नहीं मन जे चेयर में बैठ के हमारा आदिवासी की इस तरह से लूटल था और खा था। इस बागान कर जितना भी 50% बागान रहे तो एक 100% जो बागान है तो 50% आदिवासी मन जमीन रहे, उस जमीन के लुटवाए के आज अपने मन कर भी कोनो नखे नहीं हमारे लिए भी कोनो जिनिस छोड़त हन, इस तरह से स्थिति करके छोड़ देखन। और आए के वाला दिन में तो और भी स्थिति खराब है लग हमारा आदिवासी मन कर। हमें देखा चल कि जे हमारा आदिवासी जे विश्व स्तर पर 75वां अमृत दिवस मनाल जाते, लेकिन हमारा आदिवासी कर अवस्था कैसे न है मैं देखा चाहती। तो इतने कह के मैं आज कर जी यहाँ है हमने फिर से दूसरा जगह में और देखा। इतने कह के जे भी अगुवा हैं जितना भी विकास परिषद के लीडर हैं आँख खोल के देख लवा कि हमारा आदिवासी का अत्याचार है। एक बात था कि लेकिन शायद इमन हियाँ से हुआ भटकेन तो नहीं काम करे के लिए कहाँ चल कि मैं मोर आयो मन हन मोर दीदी मन हन उमन तो छोटे बागान में कमाए ना, और मैं तो शुरू से मने जबले बड़का होलो तबले मने फिक्ट अथी का कहन घर दूरा मन बनाए जनन से लो ये काम करो ना, कभी मिले हफ्ता भर बैठ भी जाओ ना। और आयो मन कर तो 150 रुपया हजरा में कितना होल हफ्ता में 700 रुपया मुश्किल से कोनो नियर घर चला थे, आयो बाबा मन से मिल मिल के कोनो नियर चला थे ओकरो में भी। और ये सब जे झमेला केस कर देवल, कभी का कर देवल, कभी पुलिस भेजन का भेजन, ये सब के कितना साल से अथी निवराते निपटाते आवा थी मने कोनो नियर मिलजुल के भाई बहन मन थोड़े थोड़े सबको हेल्प करके कोनो नियर चलाते हमने। और वो कहल के अगर मने लीज में ली जे है मोर जमीन के कह के पेपर तो दिखाई देवेला, उबरे तो हमनी छोटे रही मोर बाबा मन टाइम मन में भी उसन कागज़ पत्तर कर कोनो सिस्टम नहीं रहे। अबर अगर इस साल मने एखन एखन जे कागज़ पत्तर कर सिस्टम होला तो हमन के भी तो जान सूची मतलब हमनी के खबर तो मिले के चाहिए कैसन ऐसन बात है। जे बेरा हमार बाप मन जे बेरा छोड़ा छुआ रहन और एखन बूढ़ा गेलन उमन ले उतना नॉलेज नहीं, लेकिन हमनी के तो है नॉलेज एखन हमनी करे सकती। ओ बेरा में वो हथी है के कहल के हमार के तो तोहर ही के जितना बगड़ा मोर प्रॉपर्टी लागल है मोर बाबा जे गाछ रोपलक उ बेला उ काले ऑब्जेक्शन नहीं करेलू मैनेजर काले नहीं करलक और उ बेरा काले नहीं कहलक कि मोर जमीन के, और एखन बनाए लेलक ओकर पीछे में कहल कि मोर जमीन के कोनो भी करे के चाहिए कोनो कोनो घर बनाए खोजिल होले काम के और बैठा देवल। इस बार भी वही कह रहे और बैठा दिलक थोड़े कोने दिया पिलर बनाए के चाहत रहो घर खड़ा करे के चाहत रही और काम के बैठे दिलक और कहत रही कि दीदी और आयो मन के कहत रहे ऑफिस आवा, ऑफिस आती और वहे करता। जब ले हमनी जैला होले कहेला तुहनी परमानेंट वर्कर न लगा तुहनी से कोनो बातचीत नहीं हुई कह के कह देवेला और अपने बोले हियाँ कर परमानेंट आदमी ही के ना का वो तो मैं भी बुझे नहीं सकूँ। तो हमार से बात करे का लेनी चाहे और मोर माए माँ बसे मने ऑफिस में लेके पूरा मजबूरन मतलब दबाएला इमन बूढ़ा बुढ़िया गेलन एखन उमन को उतना नॉलेज नहीं रहे बात से ऐसे घूमे के मतलब उमन के हुए हैरान और परेशान कर देवल माँ बाप मन के। तो इस तरह से गिर के परेशान करल जाते और इस विभिन्न जगह इमन के ऑफिस में हैरेसमेंट करतन। इस तरह से कहीं ना कहीं हमार उनकर लालच हमार ज़मीन पर भी है, हमार आदिवासी के ऊपर ज़मीन के ऊपर है। तो इस तरह से हमें जागरूक होके पड़ी जे भी हमारा अगुवाई मना है आदिवासी विकास परिषद विशेषकर विशेष तरीके से जे विशा तिर्की से मैं अनुरोध करूँ कि देखा तो ये आँख खोल के कि हमारी इस तराई में बागान का स्थिति कैसे ना है, हमारा आदिवासी मन किस तरह से अपन जीवन जिए पे बदतर हो जाए। ऐसे हमनी में देख सकेल कि जे हमारे सामने एगो बुजुर्ग है जेकर दाढ़ी पैक जाते अपन पिंधे के लिए ठीक से कपड़ा नखे, हाँ। घर दुरा कुछ ठीक से नखे, इस तरह से स्थिति है। ऐज हमार जे फंड आवते वो कहाँ जाते, हमें सरकार से पूछे के चाहिए। तो इतने कह के मैं आइज कर जे यहाँ कर अथी है प्रवक्ता, मैं यह समाप्त करते हुए ये जे वीडियो है कि इके जोर से वायरल करा और इके ये सरकार तक बाध्य करा कि जे इस तरह से सिचुएशन हमारा आदिवासी कर ना हो। धन्यवाद।